ठीक है, ठीक है। पानी पड़े है कि ना पड़े? भाजी, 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 भाजी। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। आज है 19 अगस्त, रक्षाबंधन, ठीक है। और पहले ब्लॉग में आप मन देखे हो, जैसे मैं घर पहुँचे ससुराल, तो हम वीडियो एंड कर दे, आगे नहीं बताए हैं। तो चलो आप मन ला आज मोर ससुराल के शेयर करहूँ, मोर गाँव के गली भी बताहूँ ससुराल के। और यहाँ पर महानदी देख सकत हो, यहाँ तरफ बाहर तरफ आए रहे, तो देखत हो महानदी पानी पूरा भरे है, मैं बाहर तरफ आए रहे, ठीक है। तो चलो गाड़ी चालू करथन और चलथन। तो संगवारी हो, अभी करीबन 11:30 हो चुके हैं और सुबह टाइम आप लोग बता रहे हैं, काफ़ी समय हो गया। और काबर आज रक्षाबंधन है, तो नहा धो के हमर रेडी हो चुके हैं, ओकर बनाबो कि हम सुबह ज़्यादा कुछ आप लोग दिखाए नहीं हो। रोशनी भी देखो रेडी हो चुकी है, टिप टाप टुक टुक कहल टुक टुक है पूरा। अभी मैं भी देख सकत हा, पैंट शर्ट पहन ले हूँ, जैसे बन पड़े। मैं ज़्यादा मेकअप सेकअप नहीं करूँ, सिंपल रहता हूँ मैं, यही जो याद रहता। कैसे? और आज का का करने वाला है रक्षाबंधन में? आज मोर जतका भाई मन ला राखी बांधिया और लड्डू खवाहा। ओ लड्डू मन ला ना ते मोला देत जाबे, राखी पिन्हात जाबे, बस। काबर? ओ भाई के नेंग ए, ओकर मीठा खाए के। खाए के है, सबके नेंग रथे। नहीं रहा है। रथे। त ओ लड्डू मन ला मैं खा संगवारी हो, और राखी मोला पिन्हात जाही बस। ओकर भाई मन के का, पानी पी के जी जाही मन। त लड्डू ल खा के जीबे, तोर वो भात साग नहीं देवन। हाँ, हमर साथ में जी दे दे, कोने भकला, भकला टकला। हमर दादू पैंट शर्ट ला देखा। नवा नवा पैंट शर्ट पिन्हे ये देख। नवा नवा पहिरे हे। हे, शर्मात हे डौकी पीला मन सही। हेलो गाइस का ना? ए, मोबाइल के हे लइका है, mobile, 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 mobile. Mobile के। मोबाइल 1 मिनट नहीं रही ना तो जी प्राण ह निकल जाए, ऐसे लगथे मोबाइल, है ना? त संगवारी, जैसे मैं संगवारी के कभी घर में वीडियो बनात रहे, लइका मन निकल के कैसे कहत हे, ये दे संगवारी हो वीडियो बनात हे कि सब निकल के देख सकत हे, ये दे जतका बच्चा मन। अब का मुँह ल लुका के अतका दिन ले चिल्लात रहिस, अब मुँह ल बक्का भी नहीं निकलत हे मन के, देखो। ये दे, हे, हे, हे करत हे। जतिन के दांत टूट गए, काय बता दो। हाँ, ले दांत बता दे जतिन। जे हे जितेन के। जितेन, जितेन। नो, जाग गए हे काय? ये देख रहे ना है? लक्स साबुन के हे निकल, टूट गए हे। है लक्स साबुन? चल तो दांत बता। काकर काकर दांत निकले हे बताओ। आप हेलो गाइस कहा ना, अतका टाइम ला तो चिल्लात रहा, वीडियो बनात हे कि? हैं? अबे मन देखा तो संगवारी कुछ नहीं कहत हे अब। और रोटी खाए बला दे, भागत हे देखो। अतका बेला सब रहिस, आधा घंटा दे, एती ओती कर दे, तीनों जो भाग गिस। ये वीडियो बनात हे। ओकरे बाद मोला झिक के लाने हे, ठीक। ठीक है, ठीक है। ऐसे, ऐसे। पानी पड़े है कि ना पड़े? मस्त रहा, एकदम खुश रहा। तो जत्ता दूध ज्यादा मोर पर आएगा, मैं हाँ, बढ़िया छे, ले ले, ले ले। मस्त जो बता मोर बनी वाला कि मोर बनी खुश रहे। हमेशा, हर दिन। खुश रह बहनी, मस्त रह, खुश रह। हाँ। दादू। हाँ, ना, ना, अंकेश से भी। खिंचाओ। हाँ। पता नहीं, हाँ, तो बहुत दिन के बंधन हे जी, रहिस हे। कहाँ करे हस रे? तुमन के तुम खावा ना वा। मामी मन आए काय? अंडोला के कहीं? एक झन हुआ काम करके ना। काय करत? घाम करत? एकदम घाम करत हे। फुल घाम। फुल घाम। तो संगवारी, अभी अराउंड 2:30 बज चुके हे और पूरा रोशनी राखी बांध डारिस सब बने, मतलब अपन इलाका के, मोर ससुराल अंग के जतका भी एकर भाई मन ला राखी बांध डारे हे। बस घर के आदमी छूटे, बाहर के आदमी बंधा गे, ठीक है। तो अब यहाँ से हमन जात हन अंडोला, वहाँ जाबो, एक आध दो घंटा रहबो, ओकर बाद फिर से जाबो। तो चलो देखत रहो। दूसरा गांव पहुँच चुके हन। चलो अब दिखात हन आप मन ला। Power bank. संगवारी हो, अभी मैं घर अंदर आ चुके हूँ। यहाँ पर देख सकत हो मोर भांची खेलत हे। एकदम हट, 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 भांची। अति देखो जी, अति देखो जी, ओए दे, ओए दे। कोन हे, कोन हे, कोन हे? कोन हे? पकड़ ली, पकड़ ली। एती देखो। हेलो कह दो, हेलो कहो। ये चंचल है, लेकिन मोटा नहीं है, लेकिन चंचल है, अब्बड़ किटकिटी। भांची, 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 भांची। दादा, कोई खाए के देखा तो दे। देखो संगवारी हो, ओकर मामी जग कैसे करत हे हमर भांची। ए, खिलौना भी पागे, कलम कापी खिलौना। एटे, ए दे। मार खा चले। थाली में तो दीदी, दीदी, थाली में तो।